जय जोहार संगवारी हो। अउ संगवारी हो, मैं बनात हूँ, ब्लाउज बनात हूँ अउ मैं हा अस्तीन के डिजाइन बनात हूँ संगवारी हो। देखो, अस्तीन के डिजाइन कंप्लीट बन गे अउ ये पूरा मोती ओती लग गे, पूरा अच्छा लगत हवे, पूरा दाना अच्छा दिखत संगवारी हो। देखो, अउ एकर दूसरा अस्तीन हरे ये दे। अउ संगवारी हो देखो, अस्तीन तो कंप्लीट बन गे हे। अब पीछे डिजाइन दिखात मैं आप मन ला, पीछे डिजाइन कैसे बनाए हो तेन ला, अच्छा लगिस कि नहीं लगिस, कमेंट करके बताना। संगवारी हो, ये है पीछे के डिजाइन, पास में आके दिखाना। संगवारी हो, ये है पीछे के डिजाइन, ओकर जो फूल बना है वो भी अच्छा लगत हे, देखो मस्त दिखत हे। देखो संगवारी हो, मस्त कलर भी अच्छा लगत हे अउ ओकर सिलाई भी अच्छा लगत हे। मोर ब्लाउज कंप्लीट बन गे हे, अस्तीन बस लगाए बचे। मैं ना पूरा ब्लाउज ला बना लेथों, ओकर बाद अस्तीन ला फिट करथों संगवारी हो। देखो अब मैं हा करूँ अस्तीन ला फिट, अउ ये अस्तीन के लंबाई है 7 इंच के संगवारी हो, एकर लंबाई मैं 7 के बनाहूँ। अउ जो मोर ब्लाउज है वो है 32 के हरे संगवारी हो। देखो आप मन हा कैसे बनाथो, कमेंट करके बताओ। अउ मैं सबसे लास्ट में ही अस्तीन ला फिटिंग करथों अउ डिजाइन कैसे लगिस तो बताओ संगवारी हो। लगे आप मन हा वीडियो ला कंटिन्यू वॉच करो। अउ मैं हा अस्तीन ला फिटिंग करत हों। संगवारी हो, नाप दे हूँ, लेकिन फाइनली एक बार नाप देथों। अगर कि कहीं छोटे बड़े मत हो करके, अपन काट देथों संगवारी हो। संगवारी हो, मैं हा अस्तीन ला जब फिटिंग करथों तो सामने पल्ला में देखो, ऐसे ही है, कुछ इस तरह से दिखथे, है ना? तो आगे से इसे खांच दिखथे, और ये थोड़ा से ऊपर हो गई। तो संगवारी हो, फाइनली मोर एक अस्तीन लग गे हे। देखो मस्त खूबसूरत लगत हे। ये बचे दूसरा अस्तीन, एला मैं अभी फटाफट लगाहूँ संगवारी हो। ओकर बाद पूरा कंप्लीट हो जाही मोर ब्लाउज ह। फिर नेक्स्ट ब्लाउज सिलहूँ मैं ह, तो नया डिजाइन बनाहूँ। देखो संगवारी हो, मैं ह अब दूसरा ला कंप्लीट करत हूँ। संगवारी हो, ये दूसरा अस्तीन लगात हूँ, थोड़ा सा बचे हे संगवारी हो। बहुत लेट हो गे संगवारी हो, लाइन बंद हो गे रिहिस ना, ओकर बाद मोला सिलाई में ही परेशानी होथे, अंजोरे नहीं आत रिहिस, तो मैं कामा सिलहूँ, तेकर सेती इतना समय आ गई, इतना समय में सिला जाती, टाइम में सिला जाती। देखो संगवारी हो जी, मस्त ये वो अच्छा दिखत हे, एक नंबर दिखत हे, पहिने के बाद जबरदस्त दिखही। अउ मोर ब्लाउज फाइनली बन गे संगवारी हो, अउ मैं आप मन ला पूरा दिखात हूँ। देखो संगवारी हो, ये हरे वाले अस्तीन। देखो संगवारी हो, अच्छा लगत हे डिजाइन, मस्त। अउ दोनों अस्तीन तो ज्यादा मस्त लगथे, देखो अच्छा लगत हे। ये थोड़ा बैक हो गया है, ये हाथ के वाला। एक दे संगवारी हो, मैं दिखात आप मन ला मस्त दिखही। ये हाथ से संगवारी हो। मस्त लगत ना, अच्छा दिखही। पहिने के बाद ज्यादा समझ आथे, पूरा फिटिंग आही त। अभी थोड़ा इतना ही देख लो। मस्त लगा संगवारी। तो कौन कौन ला मोर ब्लाउज, आज के ब्लाउज डिजाइन पसंद आइस, मोर ब्लाउज के अस्तीन के अउ पीछे के, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। त फिर मिलथन हमन ह नेक्स्ट वीडियो में, अउ मैं ह आप मन ला अच्छा अच्छा अउ सिलाई के वीडियो दिखाहूँ, अउ मस्त मस्त डिजाइन बनाहूँ संगवारी हो। तो मोर वीडियो ला कंटिन्यू वॉच करहू, अउ नया हो चैनल में तो सब्सक्राइब कर दो संगवारी हो। तो मिलथन हमन ह नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय।